दिव्यालङ्करणोपेतौ पार्वती परमेश्वरौ कल्याणमण्डपारूढौ रक्षताञ्च वधूवरौ सचीन्द्रयो रमा विष्णो उमाशङ्करयोश्च या गार्हस्थ्या प्रतितं लोके तथा स्याद्भवतोरपि सन्तुष्टभार्यया भर्ता भार्या तथैव च यस्मिन्नेव कुले नित्यं कल्याणं तत्र वै ध्रुवम् दद्या सुखानि मम चक्रकलादरस्ता रक्ताम्बरानमाल्यधराजपाभा रुद्राणि पाशशुणिचापसराग्रहस्ता कस्तूरीकतिलकिनेनवकुङ्कुमार्द्रा मन्दारकुन्दसुषुमाकरपल्लवोद्या पुण्याक्षधामपुस्तकपूर्णकुम्भा चन्द्रार्धचारुमकुटानवपद्मसंस्था सन्देदिवी तु भवति यादिना त्रिनेत्रा सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदाननिरतानि सरोरुहाक्षी त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मां देवि मातरणि संकलयन्तु धन्यम् लग्नं सदा भवतु मातरिदं कवर्धम् तेजः परं बहुलकुङ्कुमपङ्कशोणम् भास्वत्किरीटममृतांशुकलावतंसम् मध्ये त्रिकोणनिलयं परामृतार्द्रम् भैरविशाम्भवी चन्द्रमौलिरभला अपर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्यलक्ष्मी प्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविमोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लव पाणि वेणुमुरली गानप्रिया लोलिनी कल्याणी उडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी रौद्रिणी भद्रकाली बगला ज्वालामुखी वैष्णवी ब्रह्माणी
त्रिपुरान्तकी सुरनुत ते दीप्यमानोज्ज्वला चामुण्डाश्रितरक्षपोषजननी दाक्षायणी वल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविशूलधनुःकशाङ्कुशधरी अर्धेन्दुबिम्बाधरी वाराही मधु तननतों तदरे दानि नादृदीं नादृदों दित्तिलेलना नादृदीं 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 तननतों तदरे दानि नादृदीं नादृदों दित्तिलेलना మదని తకిటజం గపస తకిటతో సనిదవ మగరి సనదది తననతో తదరే దాని నదది నదది దొంది తితిలన నదది తననతో తదరే దాని నదది నదది దొంది తితిలన తరికిటతో తరికిటతో సజనుస తరికిటతో తరికిటతో సజనుస మదని గపస సని రమ మగరి సనదది తననతో తదరే దాని నదది నదది దొంది తితిలన నదది తననతో తదరే దాని నదది నదది దొంది తితిలన